जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, एक बार फिर से स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल में। सबसे पहले आप सब्बो झन ला संगवारी हो गणतंत्रता दिवस के हार्दिक बधाई हो। और संगवारी हो, हमन जो है गांव जाथन, काबर कि हमर त्योहार सकट आने वाला है। त देखो, मैं तैयार हो गए हूँ, एती मोर पति देव कान्हा भी तैयार हो गए। देखो, कान्हा जो है वो गणतंत्रता दिवस के उपलक्ष्य में इतना मस्त से तैयार हो है। अउ हमन जो है बस निकलने वाला हन संगवारी हो। ये देख सकथो, मोर बैग पूरा रेडी है। ये देखो, पूरा बस निकलनेच वाला हन। अउ ये देखो, एती सैम हेवे। अउ जात हन हमन हा, ठीक है। जल्दी आहू, बाय बाय संगवारी हो। ये देखो, नयन बाबू हा अभी सो हे, मन अभी रेस्ट करही। हमन निकलबो संगवारी हो, काबर कि दोपहर के बहुत ज्यादा लेट हो गए है, 1 बजने वाला है। अउ एती मम्मी जो है, ओ हमन इंतजार करत संगवारी हो कि हमन ह जाबो तब मम्मी आराम से फ्रेश फ्रेश होही करके, काबर कि अभी हमन जाबो तब थोड़ा कुछ कुछ काम वाम बचल मम्मी ह करही, त हमन इंतजार करत हे। मम्मी, आ ना मम्मी। कहीं नहीं होए, मेहमान है, मन में काम की वजह से मम्मी नहाए नहीं संगवारी, मैं भी गाँव जात हूँ। त ये देखो, हमन जो है बस निकलने वाला हन हमन हा। चलो कान्हा, आ इधर आ, चल जय जोहार बोल, जय जोहार बोल, जल्दी जय जोहार बोल, जय जोहार बोल। देखो संगवारी कैसे रिसात हे। तो चलो संगवारी, अपन ब्लॉग में बने रहो, मिलथन हमन हा आगे, ठीक है। हमन जो है का खाथन, क्या खा रहे हैं कान्हा? मुरकू खाथन। ए नानी हमर। ए हमर नानी हरे। ए देखो, जय जोहार बोल दे नानी। जय जोहार बहिनी हो। संगवारी हो कहा थे। संगवारी हो। हमन जो है खाथन चिप्स अउ मुरकू खाथन। मम्मी बना के रखे रहिस हे, कल्पना मन आही सकट में त बनाबो कहिके। कान्हा तो एकदम अतकी खात, पूछ मत, है ना बेटा? अच्छा लग रहा है? एक नंबर, एक नंबर है। हाँ, कहाथे एक नंबर लगथे, कहाथे। खा डरेन, पूरा खतम हो गया। मम्मी के इंतजार है बस, चाय पी डरेन, मुरकू खा डरेन, सब हो गए, है ना कान्हा? अरे और मम्मी आ गए, खाए बर गइस हे बाबा लक्ष्मी उपास में प्रसाद खाए बर गइस हे। त देखो संगवारी हो, मम्मी ल काय काय मिले हे ते देखो, लक्ष्मी माता के जो है वहाँ कहानी वाले पुस्तक, चूड़ी, अउ ये ब्लाउज पीस, अउ प्रसाद, केला, सिंदूर, मेहंदी, सब चीज मिले संगवारी हो। देखो, देखो कान्हा प्रसाद कैसे खाथे लड़का, सब खाना है तेरे को। कैसे करूँ बेटा वाला? मीठा ज्यादा नहीं खाते। भगवान चे ना। चाप चाप के खवाई ना। भगवान है। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में इतना ही। कैसे लगिस ते कमेंट करके जरूर बताओ। राम राम, जय जोहार, जय जय छत्तीसगढ़। और कौन कौन सकट मनाए वाला मन मइके जाथे, तो कमेंट करके जरूर बताओ।